गोकुल नंदन गोविंद गोविंद हरि गोविंद। ओम ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम् ध्रुवं ध्रुवेण हविषा तस्मै देवाधिप्रयो च ब्रह्मणस्पतिः। अयं मुहूर्तस्य मुहूर्तो अस्तु। लक्ष्मी वेंकटरमण गोविंद। श्रियः कान्ताय कल्याण निधये निधयेत्थिराम्। श्रीनिवासाय मंगलो गोविंद गोविंद। ततः मांगल्य पूजनं कुर्यात्। అమ్మ ఒక్కొక్క జంట వచ్చి కుంకుమార్చన చేసి మళ్ళీ కూర్చో. ఓం హిరణ్యవర్ణాం హరిణీం సువర్ణరజతస్రజాం चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनमगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमद्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवी उपह्वये श्रीर्मा देवी जुषता कांसोऽस्मितां हिरण्यं